जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर वीडियो में। दीपिका साहू ऑफिशियल चैनल में स्वागत हे आप जम्मो झन ला। तो आज हमन जात हन संगवारी हो गाँव, सबो झन ले जम्मो झन। अउ हमन कुछ कार्यक्रम में जात हन संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में। अउ अभी एक झन अउ अवइया हे हमर दीदी हा। ड्राइवर के रूप में जावत हे नरेंद्र अनाउंसर ह, बड़ दिन बाद। त संगवारी हो, काकर काकर गांव में पानी गिरे हे, हमर गांव तो इतना पानी गिरे हे, दे बाढ़ आ गे पूरा खेत मन में। ए दे पूरा भरे डबरा हे खेत मन, ओमन खेत हरे। अउ पूरा रात भर पानी गिरे हे, अउ सुबह ले अभी अभी मतलब छोड़े हे संगवारी हो। वैसे तो पानी सबो तरफ हवय कि बतात रहिसे, लेकिन कमेंट के रूप में बताहूँ। ये हरे हमर कोड़िया सगनी रोड बीच। तो संगवारी हमन पहुंच गए हन घर। एदे साग भाग बनई चलत हे, ओकर के लाइन गोल हे भाभी। का साग बनात हस दमाद? ये हरे दमाद। आलू चना बनात हे अभी। अभी अउ बनात कुछ कुछ। ओती बर मोर भतीजी बैठे। क्या कर रही है? अउ एती बर सगा मन बैठे हे, हमर मन चलात हे। अउ मोर दीदी भी आहे। ए दे, ननी। हमर मन सनाई संगवारी हो, मोर बेटी हे ना, काबर की ना पानी एकदम गिरत हे, त हमर मन सन बैठ के अइसे ननकट्ठी तक। बता दे। काकर मन सन हस? कहाँ हस? बता ना, एती देख के बता ना, काकर सन हस? अउ ओती बर बाढ़ आ गे संगवारी, अभी समोदा पुल में ऊपर से चलत ना। हमर मन सन हस, मैं काकर मासी आंव। बनात हे संगवारी हो, एदे बना लगा जाने दे। एदे सरिता हमर दीदी कमैली ना चपकत हे। रोटी साग बन गे हे, भात बचे हे। एती बर नोनी खेलत हे, लाइन गोले संगवारी हो, काली जुवर के कबई के एकदम पानी गिरत हे, अभी भी पानी गिरत हे। नोनी, मो बेटी। रोटी सेकत हे संगवारी हो। यहाँ बहुत लाइट गोल हे, काली लाइन नहीं है, अंधियार अंधियार हो गई। एक दुआरी कर ले बना। नोनी, तंग रोटी बनात हस ना बेटी? देखा दे तो किसान। ओती देखा दे, मौसी ला। देखा दे। ऐसे कर, ऐसे कर, ऐसे कर। हाँ। ये। अउ दिखा दे, अउ दिखा दे अर्चना मौसी ला। ए मौसी की दे, मौसी का। पानी की दे। गोल्डन नहीं था। हाँ, बने छे। माँ बोल, माँ। रोशनी, गोल्डन। ए संगवारी हो, आगे देखना संगवारी, अभी आवत हे संगवारी हो। जिग, जिग, राधे, ए रे, मन मोर दीदी के बेटी हरे। ए दे मोर नतनीन हरे संगवारी, ए दे, ए दे हा। बिना शादी में नतनीन वाला हो गया। हट ना रे, वीडियो बनात हंव मैं। अउ मन काबर हन, चल बता। हमन हा। हमन हा काबर आए हन, हमन गोद भराई आए। आज हमन सधौरी खवात हन संगवारी हो। सधौरी खवात हन। मोर भतीजा बहू ला, तब हमन आहन सब्बो परिवार, मतलब सब्बो फैमिली आहन। अउ बहुत लाइट गोल हे संगवारी हो, आज तो इतना पानी गिरत हे, इतना पानी गिरत हे कि सब्बो डहन, हमर डहन खेत मन भर गे रे पूरा। हमर यहाँ, हमर तरफ भी दुरुग में पूरा भर गे हे। अउ यहाँ ना काली के लाइट बंद हे ना भाभी? कल रात के लाइट बंद हे, वो अभी तक आए ही नहीं। हमन इसने लाइट गोल में रोटी उटी बना हन संगवारी, आप मन तो देखे छो। अउ एक वाटर घर हरे, तो ज्यादा गरमत नहीं हवय, मस्त पानी गिरत, हाँ, त गर्मी नहीं लगत हे। गर्मी के एहसास नहीं होवत हे। गर्मी के बिल्कुल भी एहसास नहीं होवत। अउ मैं ह, एदे रूम ह एक मस्त ठंडा रहिथे संगवारी हो, भाभी मन के रूम ह। त इचे जब भी आथव ना इहाँ, त इचे बैठे रहिथन, हमन यहाँ सोए रहिथन। अउ बाकी रूम म तो वैसे मन जाने, काबर कि आमा पेड़ हे ना करके ज्यादा ठंडा रहिथे रूम ह मस्त शुरू से। तो जब भी आथन हमन इस रूम म आथन ना जे। पिछले टाइम भी आ रहे हैं तो यही रूम में सबसे पहले आके बैठे हैं। हाँ। उसके बाद पिछले एक ठो वीडियो में देखे हुए घर ला, ये हरे मोर बड़े पापा मन के, मतलब, क्वार्टर में रहा है। मोर बड़े पापा पहले डीएसपी में रहिस हे, 13 साल हो गे नहीं हे संगवारी हो हमर बड़े पापा ह, त ओकर फैमिली रहिथे, जतना बड़े पापा फैमिली ओतना ह। त चलो संगवारी हो, बने रहो। अभी तो चालू होवत कार्यक्रम ह गोद भराए वाला। लाइट गोल में। हाँ, त चलो बने रहो व्लॉग में। रोटी पीठा बनाए हे, तेल के तरह से खवाए बर। का का रोटी बनाए हे, वही हो? ये खीर दे बहिनी। अउ का बना? अउ इडली, समोसा, अउ ये बड़ा, पूड़ी, कटवा, सेवई, सेवई, ये दे, रोटी बन। सुमित बर डाल लगा, तो एक खवाही। वाह। ये हरे बुआ। ओ, दीदी के बेटी हे, दीदी। नोनी। नोनी ओ। रोटी खात हे। वो देख, दिखाते। ले चल दीदी, बता दे। खवाही संगवारी हो। पब्लिक मन बैठे। टीका लगा। रोहन कहाँ है? निकाल ना, कुछ निकाल दो। हाँ। छोटा सा भी करके लगा। इसमें भी डाल देते हैं, इसमें डाल देते हैं। काला? हाँ। अरे यार, तो संगवारी हो, ये देख, का खिलात मोला नहीं पता। हाँ, गोद भराई चलत हे संगवारी। हाँ, ये देख, ये देख, दीपिका साहू भी हे। ते का खिलाए दीपिका? ए मन मोर भतीजा अउ बहू हरे। ते का खिलाए हस बोले? अभी मामा खवात हे, ओकर बाद खवाहूँ मैं। ये दे, ये दे, ये दे, सब चलत हे। मम्मी, ये पापा, मम्मी। हाँ। वो मम्मी बनने वाला है, पापा बनने वाला है। बुआ। नतनी नाती आने वाला है। बुआ बनी है? दादी बनी। दादी बनी। अच्छा, ये दादी बनी संगवारी हो। ये तो अभी से नानी बन चुके हैं। नानी बन के हो, अब दादी बनने वाले हो। तो कमेंट के रूप में बधाई दे। अरे, दादी भी बन चुके हो, बोल। छोटू के लइका। चुके हो। और मैं तो बुआ बनहूँ संगवारी हो। दीदी। चल, हो गए। संगवारी हो, मिस्टेक हो गया था, इसका खीर खवा दी थी। लाइट संगवारी। अभी फोटो खिंचाया ही नहीं है, ये फोटो मंगे बर आ गे, देखा जस। ये सब मन बुआ सास हरे। हमें तो बुआ बनने वाला है, बुआ बनने वाला। बुआ बनने वाला है। ये बुआ मन हरे सब झन मन। अरे दादी बनी। ये वाला तो, ये वाला, एला जानथन संगवारी हो। जाने माने आर्गन मास्टरी। नोनी पाले ना जे जाना। रुक ना, मोला बुला दे, मोला बुला दे। बनने वाला है बुआ। बुआ। माँ, पैसा गिर गे धन ना। पैसा गिरात हे। फूफू, ए फूफू। ए देखते ना, फूफू खड़े हे, वो देख। लाइट गोल होगे संगवारी हो, मस्त वो अच्छा आ रही थी वीडियो मन हा। लाइट गोल में हे करे लगत हे। अउ हमन आहन भिलाई संगवारी हो। का मिठाई हे जया? दे दे। जय गणेश, जय गणेश, कहाँ वो? नहीं, वो जय गणेश, जय गणेश, जय ए हरे, बुआ बनने वाला है ना नोनी? एती देख ना नोनी, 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 ए नोनी, एती देख। ए मॉम डैड। अब फोटो शूट चलत संगवारी हो। ए हरे संगवारी हो, दादा दादी बनने वाला है, तब बनने वाली है। ये बड़े चाचा आ गए। ये हरे दादा बनने वाला है। एकर पिताश्री हरे, एकर वाइफ श्री हरे, ए ओकर माता श्री हरे। हमन ओकर बुआ हरन। सेवई खिलाई के तो सेवई खावा संगवारी हो, ये वाला सदौरी खवाई ते बना के लाथे ना। ये मन लाई से बना के रोटी पिठा। लो, तो सेवई खात हन हमन सबो झन। ये दे। नोनी कैसे है? नोनी मस्त है। नोनी कैसे है बता दे। अच्छा। अपना करके बता। अच्छा बोल दे, इससे बोल दे, इससे। बता दे, नोनी है एक नंबर की जी।